हमार जतेक संगठनात्मक गतिविधि रहिथे, वो तो कांग्रेस बर हउवच रहिथे, ओमा तो हमला कोई बहुत बात कहना नहीं है। लेकिन हमार जोन माननीय रामलाल जी आए हवय, ये हमार मन के निरंतर चलने वाला प्रक्रिया है। हमार माननीय रामलाल जी से पहली हमार अनिल सिंह, अनिल जी जोन हमार प्रभारी है, तेन तो लगातार हर अठोरिया आते रहिथे यहाँ। ओकर पहली हमार राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह जी घलो दू दी पइत हमार छत्तीसगढ़ के दौरा कर चुके हैं। हमार संगठन के मजबूती और अलग-अलग तरह के काम के वो हमेशा हमला निर्देश देथे। सदस्य कैसे बनाना है, कतका सदस्य बनाना है, बूथ लेवल पर हमला का मैनेजमेंट करना है, शक्ति केंद्र के कैसे हमर निर्माण करना है, और मंडल के हमर निरंतर बैठक, हमर पार्टी के जोन रीति नीति है, जोन सिद्धांत है, ये सब सिद्धांत के लिए हमर जोन 13 अलग-अलग विषय है, ये विषय ला लेकर के हमर मंडल स्तर के कार्यकर्ता मन के एक प्रशिक्षण शिविर चलथे। ये तमाम शिविर, ऐसे लगातार गतिविधि संगठन के हमर पार्टी करत रहिथे। ये भारतीय जनता पार्टी जो है, लबरा पार्टी है। एकर द्वारा बार बार बोलत रहिस कि 65 सीट जीतबे, 65 सीट जीतबे। मैं एकर से पूछत हूँ रामलाल जी से, 25 सीट कौन सी है जेला ते हारबे, ये पहले क्लियर करबे। दूसरी चीज, विकास की बात करत हे, विकास छत्तीसगढ़ गवर्नमेंट में कुपोषित हो गइस। ते गांव गांव जाबे, वहाँ पे देखबे तो वहाँ पे ना रोड है, ना नाली है, पिए बर पानी नहीं है, स्वच्छ पानी नहीं है। ओकर शौचालय की बात करत हे, ओडीएफ की बात करत हे, और अभी भी गांव में जाबे तो वहाँ पे शौचालय है तो पानी नहीं है। तो ये छत्तीसगढ़ का विकास जो है, ये ला पूरा जनता देख रहिस है। 14 साल का जो एकर जो दमनकारी नीति है, एला भी जनता ने देखा है। और ये टाइम जनता जो है, ये प्रण कर ले है कि कांग्रेस ला जिताबो और भाजपा ला ऊपर से नीचे बैठाबो।